डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपने सुणाऊं बीते बगत री एक वार्ता, जैता जोगी आज जुग का। तारातरा धाम सिद्ध जोगी जैतपुरी जी महाराज री कथा। मारवाड़ रे आथूणे खूणे बाड़मेर सूं 8 कोस अंतरे अरावली पर्वतमाळ री तळेटी में थप्योड़ो तपोनिध तारातरा धाम आज जुग सूं कई सामरथ सिद्ध महात्माओं री साधना स्थली रह्यो है। आज आपने सुणाऊं वचन सिद्ध जोगेश्वर श्रीमंत जैतपुरी जी महाराज री कथा, जिणां रे हाथों सूं तारातरा मठ री थापना हुई ही। तो राम जी थाने राजी राखे के पांडवों री कर्म भौम चौहटन में साखात देव स्वरूपी सामरथ महात्मा हुआ भगवान डूंगरपुरी जी, जको डूंगरा परमेश्वरा रे नाम सूं आखे जगत ओळखीजे। इण उजळ धवळ सिद्ध परंपरा में तृतीय मठाधीश रे रूप में श्री महंत जुगतपुरी जी महाराज गादी बिराज्या। आपरे छह आज्ञाकारी चेला हा, जिणमें एक हा जैतपुरी जी। आप मूळ रूप सूं गांव खटोड़ा, जिला जोधपुर रे पूंजीपति थोरी जाट कुटुंब रा दूध हा। पूर्व जलम री भली कमाई रे परियाण आप सगळो ठाट बाट छोड़ बाळपणा सूं ही चौटन आय अर गुरु जुगतपुरी जी सूं दीक्षा ले भक्ति रे झीणे मार्ग चालण लागा। कवि कहवे के शंकर भगवान गंगा पूर्ण सवाया, भगत जैतेस भगवान पुरी। तापसी हुआ तप तेज तारातरे, जुगतपुरी थपिया जैतपुरी। वासा विक्रम संवत 1892 में आपरे गुरु जी सूं आज्ञा ले अर आप श्री पोकरण गुरु जी रे सागे प्रवास कीधो। अर वठे बोंदोलाई तालाब माथे देवी श्री नागणेचिया माता जी रे मंदिर कने कुटिया बणाय गुरु सेवा रे सागे सांगोपांग माळा फेरी। कीं महीना पोकरण रहे, आप श्री गुरु जी सूं आज्ञा ले तारातरा रे डूंगरों में गोम ऋषि रे धूणे कने आय तपस्या करवा लाग्या। इण भाकर माथे जुगो जुग सूं थप्योड़े सिद्ध सामरथ गोम ऋषि जी रे धूणे रो सांगोपांग कुदरती दर्शाव देख बापजी मोहित वे गया अर वठे बण्योड़ी एक गुफा में बैठ कई दिनों लग निराहार रहे, घोर तप कर सिद्धियों पाई। अठे बापजी घणकरा समाधि अवस्था में रहता हा। एक दिन चौंदो नाम रो भील शिकारी आपरी भर्योड़ी बंदूक ले शिकार री खोज में फिरतो फिरतो बापजी रे धूणा माथे आय गयो। बापजी ने समाधि अवस्था में देख शिकारी चौंदो दहलीज्यो अर मन में विचार करवा लाग्यो के कठे आयन फंस गयो जोगी रे जाळ में। बंदूकड़ी लुकावतो थको चौंदो सोचण लाग्यो के जे इण बाबा री पल खुल गई तो कीं ठा कोई करेला, के तो श्राप देला, के पछे आजीविका रो साधन बंदूक खोसेला। इण तरह रे अळू जाळ में फंस्योड़े चौंदा बंदूक अळगी राख बापजी ने दंडोत प्रणाम कीधो। ज्यों ही चौंदा आपरो माथो बापजी रे चरणों में नवायो, बापजी री पल खुली अर बोल्या, अलख निरंजन, कुण है रे भाई? अठे क्यों आयो है? चौंदा री सगळी शिकारी शक्ति कुण जाणे कठे लुप्त वे गई अर कायर वे ज्यों कांपतो थको बोल्यो, बापजी, मूं चौंदियो भील हूँ। शिकार कर टाबरिया पाळूं अर पापी जिया जूण रा दुखड़ा तोड़ रह्यो हूँ। बापजी बोल्या के क्यों पाप कर्म करे है मूर्ख मानवी? तोड़ दे बंदूक। बापजी रो रौद्र रूप देख चौंदा आपरी बंदूक एक चीताळ माथे पटक अर तोड़ दीधी अर उणरा टुकड़ा टुकड़ा कर फेंक दीधा। बापजी कह्यो के ए अबूझ प्राणी, एड़ी पाप कर्मी जिया जूण रे बंधन सूं मुक्ति कीकर मिलेला भाई? जीव हत्या रे चीकणे पाप रो निवारण कीकर करेला भाई चौंदा? चौंदो बोल्यो, बापजी, ए सब पापी पेट रा पंपाळ है। एक कळसी रो भारीक रो पाळण सारू एक खोटो काम करणो पड़े, पण अबे तो मोटी देण वे गई। आजीविका रो साधन एक बंदूकड़ी रो खोखो हो, जको ही आप तोड़वाई दीधो। आज तो आखे कुटुंब ने भूखो ही सूणो पड़ेला। बापजी बठे ऊभी जाळ स्वामी इशारो करता थका बोल्या के जा, इण जाळ रा पोंदड़ा तोड़ अर घरे ले जा, थारे लीला ही लहर वेला। सामरथ महात्मा री सलाह मुजब चौंदा जूनी जाळ रा पोंदड़ा तोड़ अर खूंजा भर लीधा। कीं पत्ता पोतड़ी री पळोट में ठूंस्या अर भारी मन सूं घर री दिस रवानो वेग्यो है। बीच रास्ते चौंदा ने जाळ रे पत्तों री कीं अबखाई लागी तो खूंजे सूं बारे काढ मार्ग में फेंक दीधा। संजोग सूं चार-पांच एक पत्ता खूंजे अर पोतड़ी री पळोट में छिप्योड़ा रह गया। चौंदा भील री समझदार लुगाई ज्यों-त्यों राबड़ उकाळ ओडी रो अटाळो धपायो अर चौंदा ने पण ब्याळू दे बाखळ में मोचो ढाळ सुवाड़ दियो। वा सा, दिन ऊगे चौंदा री लुगाई जद गूदड़ा समेटण लागी तो मोचा माथे सोने री चार-पांच एक मोहरों देख हाक-बाक हुय गई। उण आ मोहरों जद आपरे घर धणी चौंदा ने बताई तो उणरो माथो ठणक्यो। ओहो, गजब व्हे गया। दुर्भाग सूं हाथ आयोड़ा चमत्कारी जाळ रा पत्ता मैं क्यों फेंक्या? गाफल हाथ आयोड़ा हीरा गंवाय दीधा। चौंदा बंदूक तोड़ण वाळी सगळी अर जाळ रे पत्तों वाळी सगळी विगत आपरी जोड़ायत ने सुणाई अर उण दिन सूं ही सगळो कुटुंब बापजी री भगती में लीन व्हे गयो। गुरुजी री मेहर सूं चौंदा रो तो जमारो ही सुधर गयो। सोना री मोहरां सूं चौंदो एक ऊंट, चार-पांच एक गायां अर भेड़ बकरियां मोल लायो अर जोध जवान बेटों रे सागे सांगोपांग गुवाड़ी जमाय बापजी ने गुरु बणाय भगवान री भगती करवा लाग्यो। सामरथ गुरु री अखंड सेवा कर चौंदो चलतो पुरजो व्हे गयो। चारूं मेर चौंदा री चर्चा चालण लागी के हिरणियां मार पेट पाळण वाळो ओ इतो साधन संपन्न कीकर हुयो? जरूर कठे न कोई मोटो धाड़ो पाड़ मालामाल होयो है। पण चौंदा जद लोगों ने बापजी जैतपुरी जी री मेहर वाळी सगळी बात सुणाई तो आखती पाखती रे भगत भाविकों रो बापजी रे धूणे कने तोंतो लाग गयो। वा सा, चौंदो नित नेम सूं मानेतण सेवक बण बापजी री सेवा करतो रह्यो अर महात्मा जी री अमृत बरखा भगत माथे बरसती रही। भगतां री अणूती भीड़ देख वांरी सुविधा मुजब एक दिन चौंदो बापजी सूं आज्ञा ले भाखर री तळेटी में एक झूंपड़ो बणावण लाग्यो, जिण सूं आवण वाळा दर्शनाळु विश्राम कर सके। अठे एक एड़ो चमत्कार होयो, जिणने देख चौंदो चकरीज गयो। हुओ यूं के चौंदो दिन भर भाटा भेळा कर घणी मेहनत सूं झूंपड़े री भींत बणावतो अर रात रात रे पेटे कोई आय उणने बिखेर जातो। ओ खेलो 2-3 हफ्ता चालतो रह्यो। चौंदो दिन में भींत चुणे पण रात में बिखर जावे अर दिन उगे देखे तो पादराळो। पहला चौंदा विचार कीधो के झूंपड़ो बिखेरण में किणी फितूरी ग्वाळिये रो हाथ वे सके, पण छेवट पूछा ताछो कीधो तो समझ गयो के ओ है तो कोई ओपरी माया। एक दिन बापजी जैतपुरी जी पूछ्यो के अरे चौंदा, थारो झूंपड़ो कितोक बण्यो है? चौंदा मोळे मन सूं सगळी विगत बताई के बापजी कांई करूं, झूंपड़ो तो बणे ई कोनी। मूं दिन में जितो झूंपड़ो बणाऊं, रात में कोई आय उणने बिखेर जावे। बापजी कह्यो, ठीक है, आज मूं खुद उण झूंपड़ा वाळी जगह रात भर चौकसी करूंला के कुण आय उणने बिखेरे। वा सा, बापजी दिन आथमते ही झोंपड़े रे कने आसण लगाए सेवरण करवा लाग्या। झिल आधी रो डंको लाग्यो अर बापजी जैतपुरी जी री ज्यों ही पल खुली, सामे एक जटाधारी जोगेसर री आवाज गूंजी, ओम नमो नारायण। बापजी पड़ुतर दीधो, ओम नमो नारायण। गोम ऋषि केवे जको आप ही हो कांई? हाँ। अर दोनों महात्मा आपस में मिल्या, अभिवादन कर ज्ञान चर्चा में खोय गया। रात भर ज्ञान री गंगा खळकती रही अर परगाळ री बगत शिवमय सिद्ध गोम ऋषि जी कह्यो के ओ संजीवण जगह जुगो जुग सूं म्हारी तपोभौम रही है। आपां दोनों कई कल्पों सूं एक सागे साथे जिया जूण तप्या हां। हे जेता जोगी, मैं म्हारे योग बळ सूं शरीर ने सूक्ष्म रूप में बणाए राख्यो, पण आप तपस्या कीधी अर उणरे सागे बार बार खोळिया पलटता गया। दिव्य स्वरूप महात्मा गोम ऋषि जी कह्यो के इण ठोड़ म्हारो आद जुग सूं धूणो है, आपरो धूणो थोड़ो आंतरे गायों रे बाड़े खने जठे एक खेजड़ी ऊभी है और खेजड़ी दरखत रे माथे नेजणा टंगी रह्या है, वठे सूं 3 पांवडा दखिणाद में आयोड़ो है। दिन उगे वठे खोदजो, वठे धूणो है जिणमें भभूति, चिमटो, पावड़ी समेत पूजा री सामग्री निकळेला। उण राम जुग रे धूणे ने चेतन कर वठे मठ री थापना करजो और कलजुग में अनीति, पाप आद सूं मानखे री रिछा कर धर्म री ध्वजा फरुकावजो। ओ ई थारो जुगो जुग सूं धूणो है, वठे जाय तपस्या करो। अलख निरंजन, ओम नमो नारायण। इतो कहे तत्वदर्शी योगेश्वर गोम ऋषि जी तो अलोप वे गया। कवि कहवे के अगम्य अगोचर अवनी पर उतरिया महाजती जेतेश्वर गोम मुनि। आज धूणा रा एनाण आखिया, जीवत समाधियां जाळ जूनी। वा सा, दिन उगे बापजी जैतपुरी जी और चौंदो भील ले पावड़ो हुआ रवाना और तय जगह माथे जाय खोदण लाग्या। सगळी चीजां चौबार वे गई। बापजी वठे आपरो रामायण जुग रो धूणो चेतन कर विक्रम संवत 1901 में तारातरा मठ री थापना कीधी, जको आज श्री जैतपुरी जन कल्याण संस्थान तारातरा मठ रे नाम सूं आखे जगत ओळखीजे। ओ संस्थान देशभक्ति, शिक्षा, समाज सेवा, नशा मुक्ति, सनातन संस्कृति, गौ सेवा, पर्यावरण संरक्षण और सामाजिक समरसता ने समर्पित है। भगत कवेसर चौहान ठाकर हिंगोल सिंह जी गंगासरा कहवे के जेता जोगी आद जुग का, आज काल का नहीं, लंका लूटी रामचंद्र, जब जेता जोगी वही। आप श्री सिद्ध बापजी जैतपुरी जी विक्रम संवत 1901 सूं 1911 लग तारातरा मठ री गादी तप्या। एक दिन आप श्री सौकड़ां भगत भाविकां री धर्म सभा में उपदेश देता थकां ऐलान कर दीधो के आज सूं 6 महीना आगे मूं विक्रम संवत 1911 री माघ सुदी दूज ने जीवत समाधि ले शिवलोक री अणत जात्रा माथे बहीर हो जाऊंला। 6 महीना पहला जीवत समाधि री और शरीर छोड़ण री बात सुण चेला चपाटी और भगत गण घणा दिलगीर हुआ, पण करे कांई। तय तिथ माथे तारातरा मठ में हजारों लोग आथड़ण लाग्या। बापजी रे चेहरे माथे अलौकिक तेज भळकतो देख भगत गण हाक बाक वे गया। बापजी श्रद्धालुओं री सभा ने संबोधित करता थकां सनातन धर्म, समरसता और मिनख जमारे रो हेतु समझायो। आपरे हाथ सूं सगळां ने प्रसाद दीधी, गाढ़ा रोमा शोमा कीधा और आपरे सिद्ध शिष्य श्यामपुरी जी ने तारातरा मठ री पदवी दे समाधि रे मोय पद्मासन लगाए बैठ गया। आपरा प्राण परम सत्ता में एकाकार कर ओंकार ध्वनि उचारी और शंख री रुड़की रे सागे समाधि अपने आप भेळी वे गई। ओ चमत्कार देख हजारों भगत भाविकां रे नैणां सूं सावण भादवे री झड़ी लागी। जैत जोगी रे जयकारां सूं गगन मंडल गूंजण लाग्यो। बापजी रे धूणे कने आपरे चेला भगत चौंदा भील रो ही धूणो है और गुरु चेला री समाधियां ही कने कने है। उण दिन सूं ले आज लग तारातरा मठ में माघ सुदी दूज ने सांगोपांग मेळो भरीजे। सिद्ध बापजी जैतपुरी जी आपरी तपसी जिया जूण में कई चमत्कार दिखाया। एक बार बापजी प्रवासी साधु संतों रे सागे मठ में बैठा भोजन कर रह्या हा। उण बगत कीं आदमी एक हिड़के कुत्ते रो काट्योड़ो रोगी ले आया। उण मोंदे आदमी रे हिड़क्यो उघड़ गयो हो और छेली सांसां गिण रह्यो हो। बापजी आपरी थाळी रो एक ग्रास दे कह्यो के ओ भोग उणने खवाए दो, ठीक वे जावेला। बापजी रो वचन फळ्यो और हिड़क्यो आदमी उणीज बगत सही वे गयो। ओ परचो आज ही बरकरार है। अठे रे भोग री रोटी सूं रेबीज जेड़ी खतरनाक बेदन रो इलाज होया करे। आज ही समरथ गुरु 1008 बापजी जैतपुरी जी सूक्ष्म रूप में अजर अमर है। जैतपुरी जी सूं श्यामपुरी जी, विजयपुरी जी, तेजपुरी जी, धर्मपुरी जी, मोहनपुरी जी और अबार श्रीमंत 1008 बापजी प्रतापपुरी जी महाराज तारातरा तप तेज तखत री गादी तपे रह्या है। आप पोकरण विधायकी है और सनातन संस्कृति रा लोंठा वाहरू है। इण तपोभूम तारातरा मठ रे सिद्ध जोगेश्वरों री चमत्कारी कथावां आपने आगे सुणाता रहवांला, तो देखता रहीजो सा आपरो रंग रूड़ो यूट्यूब चैनल डिंगल रसावल। धन्यवाद।